140 रुपये करेवाळो बाबा महाराज श्याम सुधा सती सामक्याडी जिरे जिरावा मीराबाई, सुके छळा विठ्ठल बोलावा जनाबाई आणि बंजारा समाजेर हरोभरो करावा हरित क्रांतीचे प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक असे थोर संत महात्मान हार्दिक अभिनंदन करतानी आजरी कार्यक्रम सुरुवात करवाचा। आजरो कार्यक्रम तमने सेवेन हम मालम छ। कैलासवासी हमारे बंसी आहे, हमारे दादाना जायना आज 12वां दन, 12वां दन, सभा ते 13वां दन। आवडा सुंदर असो याडी परिवार जे माईती चार बेटा, जे माईती एक बेटा स्वर्गवासी छ, जे तीन बेटा छ। ए आडे परिवार पर दुःख असो डोंगर कोसळगो छ। ए आडे परिवारेन दुःख करे शक्षित एने करता जमेवे से पही मामा सही सगासेण, नायक, कारभारी, सरपंच, फुटल्या उपसरपंच, से मार माता माऊली भेने, सेन मारे वरती, मारे मंडळे वरती जय सेवालाल करतानी मारे नानक्या से कार्यक्रम सुरुवात करेवाळो छूं। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भजिय हुई जाय मारा बाल रे। वाह। जो भजिय हुई जाय मारा बाल। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। जो भजनी हुई जाय कंगाल रे। जो भजनी हुई जाय कंगाल। सेवालाल महाराज की जय। हरे ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। दीक्षागुरु प्रेम सिंह महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सब संतन की जय। हो, वागे वागे। पास करन आणि जगदंबान प्रार्थना करणी। हा। आप लोग हमारे हरिभक्त पाहे, हा। माती मोठे माती गुरुवर्य, वा। से ज्येष्ठ वरिष्ठ, हा। तमेन से पटाय समजाय। हा। ओंदरात्रा म काही ज्ञानी छेनी, ओंदरात्रा काही अभ्यासू छेचा। छेचा। नानक्यासो भजन्या छू, हा। मार नानकीस दकान छ। हा, कोसा कोसा चालीर। अन कोसा कोसा झल्ले जावलो छू। हा। अतरा काही अभ्यासू छेचा। छेचा। मारे कन शिकवलं ज्ञान छू, तमेनच ज्ञान देवालो छू। हा, बरं। वागे वाळी है, हा। तो सारी जग म्हणावच। म्हणावच। आणि मोर महिमा अलग छ। हा। आज जर दिटे, दिटे। सेवा भायान आपण दिटे कोनीचा। कोनीचा। सेवा भायान, हा, दिटे, दिटे कोनीचा। हा। याडी जगदंबान दिटे कोनीचा। हा, हा। पण राम राम आपण जरूर देख मेलेचा। हा, बरी। आणि हू राम राम बापू, हा। आपणेन देख मेलोच। हा। राम राम बापू कसं आपणेन देख मेलोच, आपण कसं राम राम बापून देख मेलेचा। देख मेलेचा। तर उरे प्रेमसिंग महाराज दीक्षा गुरु आपणेन देख मेलोच, आपण कसं गोवन देख मेलेचा। देख मेलेचा। बस केवढा भाग्यवान छा महाराज। हा, बरी। केवढा भाग्यवान छा। हा। जना ये तांडेरे में राम राम बापू प्रेमसिंग महाराज फेरी पड जाव। हा, बरं। तो सारी तांडो कसो हारो भरो वेजाव महाराज। वेजाव, वेजाव। संतेर पगेती कसो कोई तांडो कसो हारो भरो वच। हा, बरं। संतेर पगेती कसो कोई तांडो पवित्र वच। वच, वच। अन जादा जर दिटे, हा। ओ देव आणि देवी, देवी। ये आपणे माहित छ महाराज। हा। बाजू धुंडे गरज, गरज छेचा। छेचा। आप खरोच कोना की ये माही जो बेटे रे छे। हा, बरी। ये मुळ्यांग जो बेटे छे कोण छ? हा, सेवा भाया। ये मुळ्यांग बेटे जो। हा, भीमा नायक। वो लार सेवा भायार बोल आज भी अंबर छ। अच्छा। अरे लाखो संत जनाच को महाराज। हा। असे संत भी वकोनी वेवा छेचा। हा, हा। सेवा भाया आंगेर वगम केतो तो। केतो तो। जसो वरो गराशा वगम क, क, क। ती सेवा भाया वगम क। हा। याडी जगदंबा पुटेला र जिभे पर र। हा। अन हू सेवा भाया, हा। हू रामराव बापू आपणे समाजे में चलेगे महाराज। चलेगे, चलेगे। ओतरा कुछ कोनी महाराज। हा, बा। रपिया का ढोरो पाणी बसनाय के गो। हनुमान भायार बोल से न देगो। भाई गो। आज 20 रपिया ती वगच मारो बा। सेवा भाया केगो जको बोल गाना रे। बाबा बोल गाना रे, पण कोण माना रे? जे मने मेरा भालो। रे, लागे नी रे, लागे नी रे। जो माने कोरी, ओ माने कोरी, आनु तारे गदेरा। रपिया का ढोरो पाणी बग जाय केगो। वाह, वाह। हनुमान बोल भाया समाजेन देगो। हा। अन आज तमार हमार आखीती देख रे छा महाराज। सेवा भाया रपिया कटोरो पाणी वग जाय को तो। पण आज 20-20 रुपया, 25-25 रुपयान बिसलेरी छ। 5-5 रुपयान तीन-तीन पाकिटे मळरी छ। ऊच पाणी छ, ऊच बिसलेरी छ। अच्छा। तम क्रिकेट स्टेडियम माई देखो, ऊच बिसलेरी कजो को महाराज। हा। ऊच बिसलेरी 50 रुपयान वकरी छ। हा, हो। तम एअरपोर्टे पर जाव, एअरपोर्टे 100 रुपयान बिसलेरी वकरी छ। वकरी छ, वकरी छ। ऊच बाटल छ, ऊच पाणी छ। अच्छा। सेवा भाया केगो र। 500 जणान घोटो जावत लगो 1000 रुपयार पाणी लागरो। लागरो छ नी। वो पाणी भाया सेवा भाया, वो पाणी किंमत आंग आंगच केगो देर। केगो, केगो। पण मार गोरमाटी सेवा भायार बाते सांभळे कोनी। कोनी, कोनी। गोरमाटी सेवा भायार का जको स्वाद कोरीकार सांभळे। हा। अन आज कोरीकार बिल्डिंगेर बिल्डिंग बांध मेले छ महाराज। तानूरे माई देखो, नरसापुरे माई देखो, नारनूरे माई देखो। जत देखो वत कोरीकारे पाणी बिसलेरी बिल्डिंग छ। अच्छा। अन मार गोरमाटी महाराज सांभळो कोनी, जत छ वत पडो वेरो छ। पडोच, पडोच। ओतरातीच कोनी को सेवा भाया। हा। तेलंगाणा देशे माई लाग जाय लुळी। ए हो। सासुरी वात मानिय कोनी बोडी। बोल भाई बोल। आज बोल मारे भायार घर रे तर। भाया केगो जको बोले गाना रे। बोले गाना रे, गाना कोण माना रे? जमाने तेरा भालो। ओए गोरी रे, लागेरी रे, लागेरी रे। माने कोनी। माने कोनी। आनुदारे। आओ, तेलंगाणा देशे माई लाग जाय लुळी। वाह, वाह। अरे सासुरी वात मानिये कोनी बोडी। हा। आणि आज वात घडरीच महाराज। घडरीच, एका तमेन वाटियो महाराज। हवे। हमारे तेलंगाणा भाज आंध्रारे माई आता हमारे इज्जत काढरो कोनी कियो तो। कियो, कियो। पण ई सेवा भायार बोलच महाराज, तमेन हमेन सेन मालम छ। मालम छ। यूट्यूब पेपर वात जारी छ, तमार आसपास एरिया माई काही घटना घडरे छ, तमेन सेन मालम छ। मालम छ। ऊ वात न व वरे सारू गोरमाटी समाज एकजुटी वेर गरज छ महाराज। आज अत्याचार काही वेरो तमेन सेन मालम छ। आज मोठे मोठे अधिकारी मरजारे छ महाराज, आज मोठे मोठे ऑफिसर मरजारे छ। आज जेन तमेन हमेन देखरे छा कनेती, जेन आपण राठोड रमेश जेन खासदार आमदार जेन केरे छा महाराज, आज जेर गजको पुतळा बांधेन लोक तयार छ। जेन रमेश राठोड केरे छ, जेर पुतळा बांधेन लोक तयार वेगे छ, पुतळा तयार वे मेलोच महाराज। का पुतळा बांधेन तयार छ महाराज? का वो काम करगे? वसो काम करगे करता आज लोक पुतळा बांधरे छ। बांधरे छ। अरे हमार पुतळा तरी न बंदो तो बंदो। बंदो। हमार थडो तरी बंदी चाय। बंदी चाय। हमार थडो भी कोणती बंदारो महाराज। हा, एक दन घरेवाळ नारळ तरी फोडी चाय। एक दन घरेवाळ नारळ तरी फोडी चाय। हा, सण तेवारे ध्यान। सण तेवारे ध्यान तरी लगाई चाय। हा, बरं। ओथरा न व महाराज। हा। तमेन डाडी रिश्मत आयो तो? हा, बरी। का तम कियो? हा। छोरा आयो छ। हा। तेलंगाणार बोडी सासू पटिया कोनी केरो छ। हा, बरं। आणि वात काही खोट छेई। छेई। तमार साम बी गाना मेलो येऊ। हा, बरी। हमार तांडेरे बाई। तमार साम तो आये भी है। धोके धाके ती। पण वो गानार बाई महाराज। हा। गानार बाई सासू बोडी लढाई हुई। हुई। आणि वो बोडी का जको 1 लीटर औषध पिले ताणी मरगी महाराज। वा, वा। वो गानार बाई, गानार महत्व सांभळो महाराज। गाना सांभळो करतानी कोनी केरो म। हा। गाना सांभळो, पण वो गानार काहीतरी महत्व लो। आणि वो गाना असो एकाएकी आयो। आयो। गाना, हा, असो एकाएकी आयो। कसो? बोडी का जको शिक्षणेवाळ छ, सासू का जको अनाडी छ। अनाडी छ। सासू, हा, अनाडी छ, बोडी शिक्षणेवाळ छ। छ। बोडी बाजेर ऊपर सुती वेरी छ। हा बा। सासू बाजूती हुबी वेरी छ। हा। एवढी तमार सामू टोपरो घालेर चालो आयो कोण? काही एवढी काही रोड छे काही। पण एवढी आई बी कोनी? एवढी आहे। आंध्रा आणि महाराष्ट्रामध्ये बकम फरक छ। यूट्यूब वाळे भियान पूछनी तू। नानी का जको पोतेन टोपरो घालेन जाणू। जाणो। नानी टोपरो पोतेन जाणू तो जाणू। जाणू। ऊ बुडगो, हा, ओर बाद मामी का जको भाणजेन टोपरो घालेन जाणू। ऊ हानू वेर, हानू सासू का जको बोडीन केरी, बेटा, उठ, मन परभाती का जको मार पोतेन टोपरो घालेन जायेर छ। पण बोडी का जको शिक्षणेवाळ, बाजे पर सुती वेरी, अन सासू विचार कीदी, नवीन नवीन गाना निकळो छ, गानार पायती का जको म बोली, मार बोडी कधी तरी उठ जाय। उठ जाय। जना सासूरे गानारे माईती केरीच। केरीच। उठे उठे सुसेला कोडी कोडी कुटल। उठे उठे सुसेला कोडी कोडी कुटल। हा। उठे उठे सुसेला। ए माई सुसेला बोडी तो कोई छे? काही बगर सुसेलार तांडोरच काही? ये तरी रिश्मत करो याडी। हा, मुळे अंगच बेटी सुसेला बाई। दुसरी बार आमेलो छु। हा। नानक्या सो वदन समार नंबर बेटा करताणी छु ना। गानाच करताणी केरो, तमार नाम कोनी लेरो। सासुर्यान बोडीन केरीच। उठे उठे सुसेला बोडी कोडी कुटल। उठे उठे सुसेला बोडी कोडी कुटल। उठे उठे सुसेला बोडी कोडी कुटल। जय हो। उठे उठे सुसेला बोडी कोडी कुटल। सासू बोडीन केरीच, उठे उठे सुसेला बोडी खोडी कुटल। पचू बोडी उठेर मत उठे दो महाराज। हा। खोडी कुटेर मत कुटे दो। हा। स्वयंपाक करेर मत करे दो। मत करे दो। पण बोडी रे सासून केरीच। हा। म अतरा शिक्षणेवाळ छू के लागो, मार सासू अनाडीच। हा। मन गिदेरा बाई ते वठाडरीच। वठाडरीच। आणि मई भादणी सोपा छेई के लागो। छेई के लागो। मई बी शिक्षण D.Ed कर मेली छू के लागो। हा। मार सासूनच काही ना नावच काही के लागो। हा। वलटो का जको सासून केरीच महाराज। काही। आणि काही केरीच। काही। मारो हात दुखच याडी तूच कुटल। ए हाय, हा, हा। मारो हात दुखच याडी तूच कुटल। मारो हात दुखच याडी तूच कुटल। वा, वा। मारो हात दुखच याडी तूच कुटल। जना सासून वाटो, मार बोडी मन वलटो केणू काई, मार बोडी मन वलटो केणू काई, मार बोडीने घरे माई रखाणू काई। माटी माटी लढाई, धक्काबुक्की लढाई हिरच। माटी एक धक्का मार दच, परलो माटी एक धक्का मार दच। बाई बाई लढाई तमेन मालम ही। हाव। बाई बाई लढाई आस रच। रच। पहिलो लटान झालच वो। हाव। बेटी तार लटा वकडे फेक दिऊ कच। एक एक छटाक लटा वकडे सवाई रेनी हो। लटा जर पकड़ी दी। जना सासुरेन केरीच। हा। मार बोडी मार लटा पकडणू काई? काई? अन मग घरेम रेणू काई? काई? जना बोडी केरीच। काई? मार बी सासू मार लटा पकडणू काई? हा। अन मग घरेम रेणू काई? काई? महाराज, हा। नांदेडेरे माई जेन महेंद्रकर हॉस्पिटल कच। कच। हॉस्पिटलरे माई कजको 1 लीटर औषध पीले तानी बोडी मरगी महाराज। मरगी, मरगी। अन आज कजको ऊपर पोलीस कजको आज जांच कररेच। हा। गाना सांभळो, हा। सांभळो करतानी कोनी केरो। कोनी केरो। पण गाणार कजको महत्व करो महाराज। हा। अन आज जास्त ती जास्त आपणे गोरमाटी समाजेन गाना बिगाडरेच। हा। गाना काढो महाराज, हा। पण गानाती काईतरी फायदा वेजाणू। वेजा, वेजा। अब तो नाळीच गाना निकळेच। हा। हा। काई पाणी पडोय जोरदार, वेंगण लागे मजेदार। हा, हा। अबे काई गानाच काई? हावनी। काई पाणी पडोय जोरदार। वेंगण लागे मजेदार। कोतरातीच कोनी, अजी एक दुसरो गाना निकळोच आपण तेलंगाणारे माई। हा। देख तो, देख तो तुम गोरे मार नाकेर मोती। हा, हा, हा। ये काई गानाच काई भाई? गाना सांभळो, हा। सांभळो करतानी कोनी केरो। हा। तो गाणार काईतरी महत्व कळ जायचं आहे। कळ जायचं आहे। आणि एक गाना महाराज, हा। तमार हमार आखीर मुळ्यान देखता आज बी जे सरकार पगार देरोच। हा। आणि वो छोरी गाना काढी महाराज। काढी, काढी। आणि कोणसो गाना काढी? काई? दारू मत पी रे मारो बा, मरगी म शरमेती। घरे माई कुवारी रेगी, बापू तारे करमेती। दारू मत पी रे मारो बा, मरगी म शरमेती। घरे माई कुवारी रेगी रे बापू तारे करमेती। तर हमारे जान्हवी से पर राजेश्वर एदरे सांगते हमें। आविषेर तान कमी मत कर मनमानी, तो कसो करे काका घरा मारू नायका रे। जीव पाणीरो बुड बुड, जीव पाणीरो बुड बुड। पाणीरो बुड बुड। वाह। वसंतराव राठोड, रेवाळो भीमपुर, धार्मिक भजन लेणु करतानी हमेन 21 रुपया दच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। वाह। आणि आयुष्य कसोच महाराज। हा। आयुष्य धन कमी मत करा मनमानी। मनमानी। येर विचार करा थोडा। मारो नायका रे, हा? ई जीवडा पाणीरो बुडबुडा। बुडा। पण हमार गत कस वेजारीच महाराज। हा, कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा। अरे करतानी कोरी कार वटारे भाई। अरे कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा। करतानी कोरी कार वटारे फायदा। बोला, बोला। वाट घणी आडा मोडा। वाट घणी आडा मोडा, ई तो कचो सर घरा। येरो विचार कर। वा, वा। अरे कमावणी कमी वेगी, खर्चा वेगो जादा। वा, वा। करतानी कोरी कार वटारे फायदा। हा? आज आपण कमावणी कमीच महाराज। हा बरं। आणि जास्त ती जास्त खर्चाच। हा। आज बी तम देखो, हा। आपण जो माटीच आणि बाईच, हा। आज एमाई आपण फरक देखलो महाराज, तम फरक। हा। आपण माटीने फक्त दी ते तीन ड्रेस लागच। हा। एक पॅन्ट लागी, हा। नी तो दी पॅन्ट लागी, लागी। दी शर्ट लागी, हा। टोपी घाले वाळे तो दी टोपी लागी, लागी। फटका बांधे वाळे तो दी फटका लागी, आणि धोती पेरे वाळे तो दी धोती लागी। लागत, लागत। माटी मनक्या ना। हा। आणि बाई मनक्या तमेन याडी उंदूर के जारो छु। हा। तमार गती कस याडी केदू काई? हा बनी। तमार एक बेटा, तमार एक पोतो करतानी सांभाळ लीजो। तम जनाई माहेरेन जाओ छो, तम जनाई पामणी जाओ छो, तम 1000 1000, 2 2 हजार रुपया साडी लाओ छो। लायर बाद वर काई तम फरक देखो खाली। आज बी तम देखो, दखाने माईती जना आपण साडी लारे छा, कोरी कारेर फायदो छ। अन तमारा साडी ती कसं सारी अलमारी आणू गंधारीच, गंधारीच। सारी अरमारी गंधारी छ। हा। तमेन साडी लागच फक्त चार। एक तांडेरे माई वापरे, हा। एक खेतारी माई जायेन, हा। एक काई को पामणी जायेन आणि एक एक्स्ट्रा रे। हा। पण तमार अलमारी कसं कानो? हा। वो अलमारीरे माई माटीर बी कपडा रेनी। हा। वो अलमारीरे माई छोर छपछापरेर बी कपडा रेनी। हा। आणि चार पाच खाना कसं तमार थडी कर कर, इस्त्री कर कर तमार साडी भरारी छ। हा। पछ वो अत्री साडी रखाडेर बाद। बाद। अत्री साडी रखाडेर बाद महाराज। हा। वो साडी कचो को लेर पेक्षा, हा। तम कतीतरी 1 तोळा कचो को चांदी लेलो, हा। 1 ग्राम सोनो लेलो, लेलो। तमार जीभ पर जर तम नाख लिदी नी, हा। तम पीळी जरते दिखाये लाग जायो। हा। पण हमार हू कोनी मेरो महाराज। हा। हमेर कचो को दुसरेर कमाई छ, हा। आणि हमारो खर्चा छ ऊ नव। वा। आयुष्येर धन कमी मत करो मान मारी रे। विचार करू थोडा, मारू नाही का रे जीव, पाणीरो बुडबुडा, पाणीरो बुडबुडा। शाबास। जीव, पाणीरो बुडबुडा रे। ए कुण केरो छ काका जगेमा। उबर जो रे तम सोता पायेमा। आ कुण केरो छ मामा ए जगेमा। उबर जो काका सोता रे पायेमा। ये तो संतेर छ कोडा। ये तो संतेर छ कोडा, घणी वाट याडा मोडा। येरो विचार करू थोडा। मारू नाही का रे जीव, पाणीरो बुडबुडा, जीव, पाणीरो बुडबुडा। जीव, पाणीरो बुडबुडा रे। आणि आज जा दिटे महाराज, ये हमारे बापून कचो को, बापून चार बेटा छ, जेमा एक स्वर्गवासी छ। अच्छा, अच्छा। एक स्वर्गवासी छ, तीन बेटा छ, सुंदर असो आडी परिवार छ। हा। ये आडे परिवार हमारे बापू छोडन चले गयो, आज 12वो दन छ। दन छ। रेर बाद महाराज। हा। आज ये तीन बेटा, हा। आवडा सुंदर असो ये, आवडा पाणी पडेर बाद बी, हा। आवडी व्यवस्था करत छ। हा। आणि आवडा पाणी पडेर बाद बी से जमावत जे बापू काहीतरी भाग्यवान छ महाराज। वा, वा, वा। भाग्यवंताच्या घरी भजन पूजन। हा। जो भाग्य लागच महाराज। हा, भाग्य, भाग्य। पण जर दिटे, हा। जगेरे माई केरो कोण छ? कोण छ, कोण? जगेरे माई, हा। केरो कोण छ? एका जागे एक डोकरी की। की। ऊ याडी किदे माई की। की। आणि असो की महाराज। काई? की बापू जा चलेगोच कलागो। हा। बापू चलेगो, पण आज 12 दन पूर्वी, हा। त्या आंगणे माई कधीतरी बेठो बी। तिन्ही बेटान बोलरो बी, नात्या पोत्यान बोलरो बी, तांडेर गळी गळी फररो बी आणि त्या कधी बेठो बी। हा। पण आज 12 दन वेगे महाराज, हा। जेर आज बॅनर वेन पडो वेरो छ, हा। जेर राखेर ढगली पडी वेरी छ, पडी छ। जेर कोल्या जमीरे माई गड मेले छ। हा। आणि तम हम देखरे छा महाराज, हा। आवडी मूर्ती दिकारी पण बापूर मूर्ती छेई छा। हा। करतानी डोकरी केरी छ। काई? चांदा बिना चांदणी शोभेनी। तारा बिना राते कटेनी। वा, वा। चांदा बिना चांदणी शोभेनी। तारा बिना राते कटेनी। चांदा बिना चांदणी शोभेनी। तारा बिना राते कटेनी। जय हो। चांदा बिना चांदणी शोभेनी। वा रे अभिया। तारा बिना रात कटेनी। मारे बापू बिना आंगणो खलेनी। बोल भाई बोल। तारा बिना राते कटेनी। ए बापू बिना मंडप शोभेनी। ओ तारा बिना राते कटेनी। तारा बिना चांदणी शोभेनी, तारा बिना रात कटेनी। जय हो। तारा बिना चांदणी शोभेनी। शाबास। तारा बिना रात कटेनी। तर हमारे भजनेर ऊपर संदीप यशवंत राठोड, हमारे मामा साहब ते हमेन 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। हा। ऊ याडी केरी छ। हा। चांदा बिना चांदणी शोभेनी। अन तारा बिना रात अन तारा बिना रात कटेनी। कटेनी। मारे बापू बिना आंगणो शोभेनी। हा। अन तारा बिना रात कटेनी। ओतरातीच कोनी महाराज। पाणी बिना नदी शोभेनी। तारा बिना राते कटेनी, पाणी बिना नदी सोबेनी। तारा बिना राते कटेनी। तारा बिना चांदण सोबेनी, तारा बिना रात कटेनी। बहुत अच्छे। तारा बिना चांदणी सोबेनी। वा वा। तारा बिना रात कटेनी। कुकू बिना कपाळो सोबेनी। तारा बिना राते कटेनी। ओ कुकू बिना कपाळो सोबेनी। तारा बिना राते कटेनी। तारा बिना चांदणी सोबेनी। तारा बिना रात कटेनी। तारा बिना चांदणी सोबेनी। वा रे शेकापूर। तारा बिना रात कटेनी। ओ याडी केरी छ। ओ पाणी बिना नदी सोबेनी है, अन तारा बिना रात कटेनी। ओ पाणी बिना कोनी महाराज, भी तम देखो, समुद्र कवडाई भरान रे द, जना पाणी रिये तो समुद्रेर शोभा छ, पाणी रिये तो समुद्रेर शोभा छ, अन ओ समुद्रे माई पाणी मत रे तो बिना पाणीरो समुद्र उघडो दिसाव छ। जू याडे परिवार महाराज, ई बाप एक कजको पर्वते समान र, गटला समान र, अन आज गटला समान बाप कजको याडे परिवारे में तीन बेटान छोड़न चलेगो महाराज। जू कुकू बिना कपाळो सोबेनी है, अन तारा बिना रात कटेनी। आज भी तम देखो, बाईर ऊपर कजको आधो किलो तो 1 किलो सोनो रे दो, 50-50 तोळा चांदी रे दो, हनु दिले माई भरन छ, जेती चांदी सोनेती चमचम कररी छ। पण कपाळेर ऊपर महाराज, एक 10 रुपयारो कजको कुकू मत रे दो, ओ बाईर कजको शोभा आयेनी। जू आज याडे परिवारे माई महाराज, आपण लाख के दीदी हनु पब्लिक बेठरिया, ई बापूर मूर्ति न रिया महाराज, ई मंडप सारी सुनो छ। जू एक दन तम हम सदा ये मूर्ति माईती जावा छा। लारेर बारी हमारे काकार ऊपर म जो जना भजन करेन आयो तो, जना उ दादा मन दिठो भी है, म ओन दिठो भी, पण आज कजको महाराज, उ दादा स्वर्गवासी छ, अन वोर तेरवी ऊपर कजको आपण भजन करेन आमेले छा। क्या भरोसा इस जिंद जिंदगानी का, आदमी बुलबुला है पानी का, कना काई, कना काई। महाराज, कना काई वचेर भरोसो छे। पण स्वार्थेर लोभी छ, स्वार्थेर लोभी छ, जते ताणू पिसा रच, ओते ताणू आपण वोर नाम लाचा। आणि एक वेळा जर पिसा खोट गे नी, पच तुम्हार होटो पर्यंत केवा छे। दुसरेर वाते कशेन को, मार घरेरे माई अभी दे जो दोई जिलकरी जोडी छ, ये मार सगे मामा छ। आणि ये दुती कजको एक मोटो छ, उ कजको ड्रायव्हर पणे करच। दाडी कजको बजारेन जावच, हाटेन जावच। जावच, जावच। हाटेरे माईती छेई कतो दाडी कजको 1 किलो चिकन लावच। लावच, लावच। दाडी 1 किलो चिकन लावच। आणि मार मामा खाले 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 आणि पैलवानेर पैलवान वेरोच। हा, थैलार थैला वेरोच। केर बदल केरोच महाराज? केर ऊपर कतरा केरो जीव छ, भरोसो कतरा छ, एर बदल बोलरोच महाराज। अब जना मार मामा पैलवानेर पैलवान छ। छ, छ। आणि मार मामी कजको सुकान बुमलार बुमलाच। केर बदल? हा। फक्त खाये वरती खाये, महाराज। खाये बदल। मार मामा दाढी कजको खाकान कजको पैलवानेर पैलवान छ। हा। अन मार मामी सुकान उदबत्तार उदबत्ता छ। उदबत्तार उदबत्ता। जना डोकरी रेन केरी बेटा। हाव। तारो मालक कलागो हटेन जावच। जावच। 1-1 किलो चिकन लावच। लावच। अन कलागो तुई बी खाईची पण तू का सदररी कोनी कलागो। जना मार मामी रेन डोकरीन केरी जिया। काई? तोन काई मालम कलागो हमार घरेर। हाव। मार मालक कलागो 1-1 किलो चिकन लावच धेर। हा। पण एकी डळी देईनी कलागो। झाडिया से खा जावच कलागो। खलडन खा जावच। जना डोकरी रेन केरीच बेटा, हा। तोन सदरेरच जर विये कलागो। विये कलागो। तार मालके कंती तोन बोटी जर खायेर विये कलागो। हा बे। एकच काम कर कलागो। तार माटीन कलागो हाटेन जायद। जायद। तार माटीन बजारेन जायद। जायद। अन बजारेती होटो आयद। आयद। जसो माटी कजको गाडी छोडतानी तार घरे मुळा आवगो कलागो। हा। एकच काम करेस कलागो। काई? एक हातेरे माई कजको लोटा भरन पाणी लेलेस। लेलेस। पियेन दे देस। दे देस। टांगे धोयेन पाणी दे देस। दे देस। एक टायेल लेतानी कजको माथे परेन पुटे परेन फेर नाकेस। हा बे। एक कप चहा कर देस। हा। अन माथे परेन हात फेरन के देस। के देस। या। हा। कत कत हिंडो छी को? हा बे। तोन काई तकलीफ हुई काई? हा। आज घणो हरगोची, दाबदू काई? हा। हानूच केन देख बेटा कलागो। हा बे। तार माटी कतरा तोन काई करे देखला कलागो। हा। वसो जसो डोकरी की। की। मार मामी वसोच कजको दाढी कजको मार मामा आव। आव। अन दाढी कजको सेवा चालू कर दिनी। हा बे। जना मार मामा रेन केरो, अरे भगवान। हा, हा। काई म खदाड्या छू कलागो। हा बे। मार बाई मिनक्या सुकान उदबत्तार उदबत्ता वेरीच, म पोतार पोता वेरो छू। वेरो छू। मार बाई मिनक्या मार ऊपर अतरा जीव काढरीच कलागो। अन म लावू छू कलागो। म लावू छू। हा बे। अन एकलोच खा जाऊं छू कलागो। खा जाऊं छू कलागो। जना मार मामा रेन मामीन केरो, सांभळी काई कलागो। हा बे। आजेती कलागो तोन आधो किलो। हा। अन मन आधो किलो। वाह। दाढी हानू कजको मार मामा बोटी लायो। लायो। 15 दन मार मामी बोटी खादी। खादी। अन खायेर बाद हा। जसो आपण गिरियार बुजुर्गार पोथी रच पोथी। हावनी। जसो पोथी न्यांग कजको बमेर बम वेगी। बमेर बम वेगी। वेर बाद निम बटाई करे लागू। हा। एकच वेळा सदारला धाटोच मताव करिये। काई सदारेर छे, एकच वेळा सदार। हा। हा, हा। निम बटाई करेरो कलागो। हा बनी। असो निम बटाई करेरो कलागो। हा। अब सदरगी छू कलागो, अब तो सुकायवा छे कलागो। वाह, वाह, वाह। मालकेर आंग आंग। हा। मालकेर आंग आंग नंगाड़ रांदा केरो कलागो। हा बे। अब तम कोनी भी हो। हा बनी। आज भी तम देखो। हनु नंगाड़ जरा बाई मिनक्या रांदा छे नी। हा बनी। पहिलो वो चाखन देखच। देखच। चाखन देख तो देख। खारो फिकोच काई देख। वो देख तो देख। खमक लागरोच काई देख। आजी। हा, एक एक डळी खालेन देख, सीजी छ क न सीजी छ जको। हनु रे। हनु देखच। हा। मार मामी विचार किदी। किदी। मग आप सदरगी छू, मग काई सुकायवा छे कलागो। हा, तो काई खालेर विचार खालेणो कलागो। खालेणो कलागो। अन मार मामा घर आयेरो। हा। अन दिटो लिए। म तो 1 किलो बोटी लातो, दो आधो आधो किलो कलागो वाटन ले मेले ते। हा बे। पण बाई रेन के लागी मार मामी। हा। आप कलागो म तार मानेवा छे कलागो। छे कलागो। अतरा दन तू खूब खालदो कलागो। हा। पण मार मामा विचार किदो। किदो। नेम काई खाये पुरताच मापर जीव छ। येरो जीव कतराक मापरिया छ। मापर खाये पुरताच जीव छ का हनु जीव छ देखेरो कलागो। हा बे। वदन 1 किलो कजको चिकन लाय महाराज। लायो। अन चिकन खाणो काई भला छे। हा, हा। खाव। खाव। खाव करतानी कोनी करो मग। हावनी, डबल रोटीरो भाव 60 रुपया पाव, कतराई खाव। खाव करतानी कोनी केरो। हा। खायरी तोई खा। हा। खायर चीज छे, खाणू लागच। खाणू लागच। तमेन खायरच विये। विये। तो काजू खा। हा, घणोच भाव। कुण खाव? हा, घणोच भाव, कुण खाव? अरे बदाम खा। हा, घणोच भाव। अतरा भावेरो कुण खाव? बोत न खाऊ वाटरो भी। खाव। तो तरकारी खाव, माळवा खाव, वेंगण खाव। हा, जीव खजावच। आलू खाव। हा, वाईट वात छ वात। तुरीर दाळ खाव। ऍसिडिटी वाढवच महाराज। बस काई खाव? खाव। खाव। उदबत्ता खाव। हे? उदबत्ता। उदबत्ता म्हणजे? आता जर काई भुंजे, येटाळी वाळो दी बाटी धापन खाव। बुमला। हा, वही बात बरोबर। हा बनी। म्हणजे वो खाय, वो शिकाय नाही, शिकाय। हा। खायर पुरता कोनी महाराज। बुमला बंदरी खाव। पण निम बटाईच। कना काई वच को जीवनार भरोसो छेनी। कना काई, शाबाश। कना काई, कना काई वच को जीवनार भरोसो छेनी। ए मेरो हाथोड़ा भरोसो छेनी। ए मेरो हाथोड़ा। अरे म छू करन झाळजो मत सोता। बोल भाई बोल। पल घडी माई वळन जाव तोता। पल घडी माई वळन जाव तोता। पल घडी माई वळन जाव तोता। वाट छ रे, वाट छ। हमारे भजनेर उपाय हुई देणगी वाणीश्री पवार नर्स एंद्रे सामती हमेन 20 रुपया, राजेश्री राठोड डीएससी एंद्रे सामती 20 रुपया, सुनीताबाई ये हमारे बापूर पोती एंद्रे सामती हमेन 10 रुपया भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। अन मार मामा किदा विचार। हाव। अब कलागो मार भाई मिंक्या फक्त खाय पुरता कररी छ, तो मार ऊपर खरो जेरो प्रेम छ। बदल 1 किलो चिकन लायो अन माईर घरे माई जातानी या पैलवान र। हाव। माईर घरे रूम कजको नानकीस र, दरवाजो नानक्या र। अन माई जातानी महाराज, दोई हाते कजको छिद करनाको, दोई हात छिदे करनाको, दोई टांगे छिदी करनाको। हा बा। अन माई जातानी सोगो, अन सोजायर बाद, मार मामी आतानी देखच, अन पैलवानेन हलावच, हा। तो पैलवान उठेन काही नकाम छेईचा। पैलवान उठेन नकाम छेईचा। अब कलागो एक काम करेरो, ई तो उठरो कोनीच। अन म जरा ढावलो वटायू, तो से नायक कारभारी आवच अन मार बोटी नूज रे जावच। हा, म कसेन हानू रकाडू कलागो। पहिलो बोटी खालू कलागो। हा, धापन खालू कलागो। पहिलो धापन खालू। जेर बाद रोऊ कलागो। पण मार मामा कजको ढगा काढरो तो। नानक्यास दरवाजेरे माई जायन तो चलेगो। पण आयन वोन वाट छेईचा। दोई हात छिदे करमेलो, दोई टांगे छिदी करमेलो। कलडो ठट वेन सुतो वेरो। अन कलडो ठट वेन सुतो वेरो। हा। मार मामी जे वोन हलारी, हा। जे वठाडरी, हा। अन केरी वु, केरी। या खादो न पीदो। हा। कनाई वेगो कोरे छिदो मारो ज्ञानी साहेब। खादो न पीदो कलागो। वेगो छिदो। कनाई छिदो वेगो को मार ज्ञानी साहेबा। वा, वा। फेर मार मामा मसट माररो। माररो। बेटी कलागो बोटी खाय पुरता जीव रकाडरी छ, खरो प्रेम कररी छ कलागो। हा बे। हनु केरो, केरो। ढावलो वटायरो, हा। अन नायक कारभारी से नायक डाया साहेब, हा। से गोळा वेरो, वेरो। जना नायक कारभारीरेन केरे छपच्या परे जाव रे कलागो। हा। घरे माई पैलवान पडो वेरो जोन बाहर काढलाव। काढलाव। जना छपच्यार रे नायकेन केरे नायक, नायक। घेर हम पैलवानेन काढला केरे जा धेर कलागो। पण पैलवान काही दरवाजे माईती निकळे तयार छे। पैलवान काही दरवाजे माई बाहर निकळे तयार छे कलागो। छे। जना नायकरेन काही कच। काही। वेंडे वो काही देखरे छो कलागो। हा। वो दरवाजेन पाळनाको, हा। अन पैलवानेन बाहर काढनाको कलागो। काढनाको, दरवाजो साईड तोडन बाहर काढो कलागो। दरवाजेन बाहर काढो। काढो। हा। अन पैलवानेन भी बाहर काढनाको कलागो। काढनाको कलागो। अतरीच बात मार मामी सांभळन केरीच। हा। नायकेन केरीच। काही? नायक ओ कारभारी। हा, हा। मार विचार करो रे जरा तरी। हाव। ई माटी तो चलगो मरन। काई करो छो दरवाजो पाडन। येर हातन पग काटलो नी। पैलवानेन बार कर दो नी। हनु केरो न मार मामा पुतळा ना उभरेरो एक वेगो। एक वेगो। ए ठीक लागो। हा। खाय पुरता कलागो, मन यूज कररी ती कलागो। हा, मार हात टांगे काटन बाहर काढो केरीच काई कलागो तू। समजगो? हा, जगेरे माई केरो कोई छे महाराज। छे, छे। अन तमेन हमेन सेन मालम छ। फक्त काम हे पुरता लोक यूज कररे छ। हा। अन वु न व, अरे करता हुशारी तिरेर गरज, हुशारी तिरेर। रिजोरा एक जुटी ती, एक मुठी ती। सारी दे। जुटी ती। हा, रिजोरा एक मुठी ती। चमकच रे सारी देश। ए गोरमाटीती। ए गोरमाटीती। आपणेती चमकच महाराज। पण हम कच को बिन होरेती काढेर छोड देतानी आपणे मनक्यान कच को पटकारेछा अन दुसरे लार धासते हिंडरेछा। आपणो मनक्यान छोड देरेछा अन दुसरे झोऱ्या वटाते हिंडरेछा। कतराक दन लोकूर झोऱ्या वटावा। कतराक दन लोकूर झोऱ्या वटावाछा महाराज। ऊ गती न आव करतानी एकजुटी रेर गरज छ। आपसे आपसे मेरो झगडो अन होती सारी समाज बिगडो। अन लोक कसेच केदू काई महाराज? जीवतापणे बसता मारी लोक। मरेर बाद भी गरज गाज। ए लढो रा ओन लाठीती। एक मुठीती। जय हो। लोक कसेच मामा केदो काई? जीवतापणे तो लोक सतारेच। सतारेच। पण मरेर बाद भी लोक सतावच। हाव नी। मरेर बाद भी लोक सतावच। सतावच। जीवतापणे तो सतावच, सतावच। हा, पण अन मरेर बाद भी लोक सतावच। सतावच। डोकरा आवडा कुचीन र। हाव। डोकरा अतरा कुचीन र। अन सारी तांडेवाळेन कहू। असो क, हा। बेटा, हा। तमेन सारी तांडेवाळेन जीवतापणे तो सतारो छू केलागो। हा, पण मर जायर बाद। पण मर जायर बाद तमेन केलागो म जेलेम नाकेवाळो छू। नाकेवाळो। जना नायक, कारभारी, शेठ, पटल्या, शेठ, डायसाणे क, जीवतापणेम सतारो छी वात मान्यच केलागो। हा। पण मर जायर बाद हमेन जेलेम कुकर नाकीस केलागो। काई केन सताईस केलागो। तम देखो तो सही केलागो। हा। तमेन जीवतापणेम तो सतारो छूच केलागो। हा। पण मर जायर बाद भी तमेन जेलेम नाकेवाळो छू केलागो। जना नायकेन रेतानी डोकरा केरोच, बापू, हा। सांभळो काई केलागो। काई? म जना मर जाई केलागो। हा। मार एक इच्छा छ। अच्छा। मार मोटो बेटान केदेस, म जना मर जाई, तो एक कजको नानकीस कजको, एक वेतेर कजको खिला कर क। वा, वा। एक वेतेर खिला कर क, हा। अन मार मुंडेरे माई ठोक द क। हा। मुंडे माई ठोक देर बाद, मन आग्यारी मेल देतानी मार बेटान बाळ द क। हा। अतरा काम कर केलागो। जना डोकरा, हा। मरेर नव्हे तो मरगो। मरगो। डोकरा मरेर नव्हे तो मरगो। मरगो। अन नायक आतानी वोर मोटे बेटान केरोच। केरोच। बेटा, हा। तार बापेर एक इच्छा छ केलागो। छ केलागो। अन तार बाप मन केमेलोच, मर जायर बाद कजको खिला टोकन ओर मुंडेरे माई बाळेर छ। हा। जना बेटारेन केरोच। मार बाप केलागो, फुटा जर मुंडे माई ठोकन नाक्या, तो केलागो हमेन सताय भूतियोन केलागो, मार बापेर इच्छा छ केलागो। एक वेतेर कजको बेटा कजको खिल्ला काढो, खिल्ला काढेर बाद कजको बापेर मुंडेरे माई ठोक दिनो। ठोक दिनो। ठोकेर बाद उजेती कजको दस्ती बांध दिनो। हा। अन डोली सजातानी कजको हानू रोडेन चले जारे। हा। रोडेन चले जारे। चले जारे। डोकरा कजको PSI बेर दोस्तार। हा। डोकरा कजको, हा। PSI बेर दोस्तार। डोकरार मुंडेरे माई खुटी ठोक मेले, उचन दस्ती बांध मेले। बांध मेले। रोडेन गाडी चली जारी, मुळ्यांगती कजको पुलिसेर गाडी आरी। आरी। अन आयर बाद, हा। पुलिस जसो आयो, हा। शाणे शाणे मनक्यान कच थांबो केलागो। थांबो, थांबो। लोक बिरेन केला। काई? डोकरा जो मरगोच केलागो, पुलिसेर दोस्ता वेतो केलागो। हा। ठाणेम आणो जाणो दाड़ी रेतो तो केलागो। डोकरान केलागो, गुलाल मुलाल फेकिये, एकादी रुपया चढाये केलागो, हा। मुंडो देखिये केलागो, वतार दा केलागो। हा। जसो कजको डोकरान वतारे, वतारे। अन PSI कजको मुंडे पर दस्ती काढन दिटो, तो PSI बेर जसो दिटो महाराज, हा। डोकरारे मुंडेरे माई कजको खिल्ला ठोक मेले। ठोक मेले। जना PSI बेरेन केरोच। हा। ई डोकरा स्वतः मरोच। क मारन मारे। क मारन मारेचो केलागो। हा। जना से के लोक केला काई छे बापू केलागो, एन मारन कोनी मारेचा। एन केलागो हम येर इच्छा न करतानी कजको वोरो इच्छा हम पूर्ण किदेचा। हनु छेई केलागो, ई डोकरा मरेवाळो तो कोनी केलागो, काले रात मार ठाणे माई टनटन आयच केलागो। एन केलागो तम खिल्ला ठोकन मार मेलोचो केलागो, सालो सारी तांडे जेलेम केलागो। हा। येन खिल्ला ठोकन मार मेलोचो केलागो, वा, वा, वा। सालो सारी तांडे जेलेम केलागो। हा। ई गत वेजावच महाराज। वेजाच, वेजाच। लोक जीवतापणेम तो सतावच, सतावच। पण मरेर बाद भी सतावच। हा, बरं। कर बंदा नेकी का काम, हराम का खाना छोड़ दे। छोड़ दे। अरे अच्छा किसी का हो नहीं सकता। बुराई करना छोड़ दे। नेकी माई नाम बाजी बाबा नाम। आचो भला छ रे बाबा सारे जगत। ए रिजो रे थोडा पतेती। लढो रे एक मुठीती। चमक जरा सारी रे। सहे गोरमाटीती। चले सारी दे। सहे गोरमाटीती रे। लेखी माई नाम भजिम भजनाम। आचो भला मनक्या तारेच कन। आचो आणि भला ई आपणे कन छ। पण आचो काम करेर छ, का भला काम करेर छ आपणे हातेरे माई छ। कित परता महाराज आपणे कुण वागन जायेर छ, ई आपणे हातेरे माई छ। तर अबेरगु सेवा सादर किदो। आज हमारे बाद हरिभक्त पारायण हमारो रामदेव महाराज कित पटवन पटातो आय। ओरे बाद आज आजी कजो का आपण भजने सुरुवात करेवाळ छा। शांतपणाती हनोज सांभळ्यो, ई अपेक्षा बाळगन आतच भारी नानक्यासे कार्यक्रम समाप्त कर दूचू। आजो, या आजो रे दयाळू पोराती। आजो रे सेवा भाया, दयाळू बरबासारे, वरायो एक सारे आए वा। सुखे दुखेरी गुरुरी तारी खबर। तेरा रे सेवा भाया। वा वा। दयाळू बरबासारे, शाबाश। वरायो एक सारे आए वा। आओ, हमारे चालू विषय पर राठोड प्रल्हाद सवाईराम रेवाळ मलेगी उमरी इंद्री संगती हमेन 21 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय हो।